आजा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ, बैठ बेटा, हैं? खा बेटा, ये दे। हमन तो कैद में हन रे बेटा, तहीं खा ले रे। हैं? का करत हस रे? कबड्डी खेलत हँव, नहीं दिखत हे? काकर संग, कुकुर संग? हाँ। त का करूँ, घर में धंधाय हँव तो। हाँ, ले कबड्डी खेलत हे, तोला मैं बूता देना। बूता करही। कभी तू। कभी तो। ए, चल, चावल ला निमार, एमा के एक ठा गोटी धान मत रहा, न एको ठा चावल नीचे मत गिरा। चल तैं ओती भाग, चल भाग, भाग जा तैं। चल, ओती चल, ओती भाग। मारहूँ, बूता करही। काय मारत हस बिचारी ला? हाँ, चल, चावल ला फून निमार, अउ एको ठा गोटी माटी झन रहा, अउ गिरी दाना ना, तोर हाथ गोड़ ला टोर के मैं बैठा दूँ। वाह, हम वो का बोलथे तोला, ये सब फूने बर दिखत हन का? हम नहीं फूने ये सब। ये ले, दाल ला घलो निमार देबे। धर। मैं नहीं निमारने वाला। नहीं निमारबे तो खाए बोजे बर नहीं मिले। तो लांघन टेटका दूँ, एक तो कोरोना आए ना, ओकरे, उसने तू तो टेटका। हाँ, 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 मैं नहीं फूनने वाला, तैं रख अपन ये सब ला दादा, समझ गेस ना, मैं बाहर जाके खा लूँ। बाहर में तो ससुर मन ह खोले हे होटल ढाबा, जाके बोज खा के आबे। चुपचाप फून ओ सब ला रोगहा, त देहूँ खाए बर, नहीं त नहीं मर जाबे लांघन भूखे। हाँ, ले फूनत हँव। सब ला निमार के सब ये करके रखबे। अब मैं जात हँव, सुतत हँव, अउ झाड़ू उड़ू तक कर देबे, बर्तन उर्तन सब ला मांज देबे। मैं उठूँ, सब इकट्ठा चकाचक दिखना चाहिए, नहीं त तोर हाथ गोड़ ह आज टूटना हे। ये कोरोना के चक्कर में घर म खुसरे हँव। हाँ, ये पेट म मोर कतका दर्द हे, तेल मैं जानहूँ, परमात्मा ऊपर वाले मालिक जानही। न ककरो चुगली करे ल मिलत हे, न चारी करे ल मिलत हे, घर म खुसरे खुसरे एकदम परेशान हन। चल, ये बूता काम ला कर ना रे, जल्दी जल्दी कर भैया, मैं जात हँव सुतहूँ। अच्छा नहीं लगत। ये साला, इनके चक्कर में मोर ड्यूटी लग गे। माँ कसम, ये हरामखोर विदेश से ना बीमारी लेके नहीं आतिस ना, साले परदेसिया हो। कइसे रे निपोर के, का करत हस बे चपचपहा? आय? वाह रे लपर चट्टा, दिखत नहीं हे, उलान बाटी खात हँव। वाह, ये तो चावल निमारत हस रे खेखड़ू। त तें ह चश्मा पहिनिस ते मन ला दिखत नहीं हे बे अंधरा। तो ऐसी दिमाग खराब हे। वाह रे, पूरा दुनिया खुशी में झूमत हे, टूरा टूरी ह एक दूसरा ला चूमत हे, अउ निपोर के चाउर निमारत हे, हे भगवान। देख ना यार लेड़गू, हैं? घर में बैठे बैठे का पहाड़ ला उधारत दाई हा, ये दे निमारे ल दे, मैं निमरैया दिखथँव यार तोला, हैं? मोर दिमाग खराब हो गे, जतना के साले करौला नहीं आय, मोर दिमाग चाट दिस माँ कसम। वाह, ये निपोर के दिन बादर के होश ठिकाना नहीं हे दाई। का हो गे भाई तेमा? अरे बेहोश आदमी, कर्फ्यू हट गे पूरा दुनिया ले, जा बिंदास घूम। हे। माँ कसम खा तो। गऊ भाई, मोर जम्मो गर्लफ्रेंड मन मर जाए जी। हमला काहे, नवा पटा लेबो। साला, यस। हाँ। कइसे नहीं होइस यार? अच्छा हाँ, उंगली ऊपर करे ल पड़थे। कइसे बे? यहाँ काय बे? हैं? अबे अब देखत जा, तोर भाई कइसे पूरा दुनिया किंजरेगा। हाँ। हमू जाबो भाई माँ के छिंगऊ। हे, नहीं जाए रे। साले अपन थोथना ल देखेच बे तुतरू मुँह के। वाह, इही थोथना ल देख के तो 25 झन एकदम बम बम छक्की टूरी मन मोर से सेटिंग होइस हे निपोर। क्या बात करथस? अबे हट, चल दूर बे। पछताबे रे पछताबे, मुझे छोड़ के जो तुम जाओगे, हकन के पछताओगे, हकन के पछताओगे निपोर के। हैं। ये हट जा रे छोकरे, भेजा ना ठोकरे, अरे ला है कौन? पंगा नहीं करना, दंगा नहीं करना, कर दूंगा मैं वरना तेरी टाटा फिश, और तेरी टाटा फिश। अरे दरोगा बाबू तैं, ले ना, अब मार ना निपोर, हैं? बहुत दिन सोटे रहे मोला। अब तो सब खत्म। ई दरोगा बाबू जुलुम होगे, ई दरोगा बाबू जुलुम होगे। माँ कसम यार, बड़ घेक्खर आदमी हस। ओ दिन अतना मारेंव, अतना मारेंव, तभो ले तोर हिम्मत के तो दाद दे ल पड़ही। फेर अपन थोथना ल उठा के आगेस निपोर। लगिस ना बेटा मिर्ची, अब तो पूरा शहर ल का, पूरा साले छत्तीसगढ़ ला घूमहूँ मैं हा। बेटा, अब तो पूरा कर्फ्यू हट गे, अब हाथ लगा के दिखा ना। अच्छा, कर्फ्यू हट गे? त का निपोर, तोला पता हे आज कोन से दिन हे? हाँ, पर्री बुधवार ताय निपोर। पर्री बुधवार। डेट का हे डेट? 1 तारीख ताय। कोन से महीना आय? अप्रैल ताय, बार बार काबर मारत हस? त तोला 1 अप्रैल को का होथे पता नहीं हे बे? बेटा, तोर कोई अप्रैल फूल बना दिस। हत रे साले लेड़गू, तोर चक्कर में आज अलकरहा फंसेंव। ले ना दरोगा बाबू, ये बार बस छोड़ दे गो, अगले बार से नहीं आंव, माँ कसम। नहीं। No, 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 no. No, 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 no. मैं का करूं, मैं का करूं, दाई वो। का होगे बेटा, का होगे रे, का होगे? का होगे? मोर छर्रा कटोरी सब छरिया गे दाई वो। कहाँ गे रहे बेटा, काबर गे रहे, कहाँ रे? एकनी घूमे बर गे रहेंव माँ, पुलिस वाले मन हकन के मारिस हे माँ, बता, का बतावंव मैं? काबर गे रहे? काबर गे रहे, काबर गे रहे घूमे बर? अरे लेड़गू तो किहिस हे गे बर। किहिस हे का? मैं घूमे चल दिए, हैं? अरे पूछ रहा ना। नहीं दाई, नहीं वो, मार, महूँ मना करे, मत जा बोलथे, मोर गर्लफ्रेंड मन के याद आथे कि गीत में मार, मार, मार। अरे रोगहा घूमे बर सरकार कंफर्म नहीं करे हे। घूम घूम के, हाँ? तब मरबे, मरबे। हमू वाला मार, हाँ? हमू वाला मारी ला। रोगहा, हाँ। कहूँ रोवा डरे रोगहा। अउ मार। मारी लाई। मारी लाई। मर जाए, जाता है अकेला। हकन के मार। अरे, मत दे ना, मोला अप्रैल फूल बना दे। काय अप्रैल फूल, गोंदा फूल, दावना फूल? अरे, अरे। रोगहा? काय अप्रैल फूल, गोंदा फूल, दावना फूल है, हाँ? बनाया तो उनको गुस्सा आया, तो मेरा क्या कसूर। राम राम गा संगवारी हो। तो संगी हो, हमर ये अप्रैल फूल वाले वीडियो कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। शेयर करो, लाइक करहू, सब्सक्राइब करहू। अउ कैसे लगिस तेला बताही नहीं कमेंट बॉक्स में। हाँ, अउ कैसे लगिस हे ते कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ संगवारी हो, अगर गलती से भी घर से बाहर निकलहू त जैसने होई। मत निकलहू बहिनी हो घर से बाहर। अउ भाई मन ह, ओमन निकलत कुटकुट ले मार खाए। अउ भाई मन ह मत निकलहू, निकलहू कुटकुट ले मार खाहू दादा भाई हो। बिल्कुल मत निकलहू, हाँ। बस वीडियो ला शेयर करे बर झन भुलाहू। बस तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। टाटा, बाय बाय। धुसुम। काय, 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 काय? एक बार बोल। हंसती नहीं हूँ, गोली मारती हूँ, धुसुम, धुसुम। अउ हाँ संगवारी हो, जाते जाते एक बात आप मन ला बोलना चाहूँ कि आप मन ला अउ आप मन के पूरा परिवार ला श्री रामनवमी के गाड़ा गाड़ा अउ झारा झारा बधाई। प्रभु श्री राम आप मन ला ये जो हमर देश में समस्या आए हेवय कोरोना, ओकर से लड़े बर शक्ति दे। और हाँ संगवारी हो, मैं घर में ही रही के पूरा वीडियो के काम करत हौं, घर से बाहर नहीं निकलत हौं, गेट तक भर जात हौं कुछ शॉट के लिए, ठीक है। अउ आप मन भी अपन घर में रहो, आप मन बर मैं लगातार वीडियो लाते रहूँ, मोर वादा है आप मन ला बोर नहीं होन दंव। अउ हाँ संगवारी हो, ये वीडियो ला अपन जम्मो संगवारी मन करा शेयर करे बर झन भुलाहू, काबर कि बेचारा मन घर में घलो बोर होवत होही। तो बस, अउ हाँ, अभी 5 बजने वाला है वीडियो ला जो अभी मैं डालत हौं, लास्ट एडिटिंग के टाइम में बोला हूँ कि आप जम्मो झन ला एक छोटे से संदेश दे दंव करके। तो बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय जय श्री राम।